जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण क्षेत्र के लोहरसी गांव म एक तेज रफ्तार अनियंत्रित ट्रेलर ह हैंडपंप मेर हाथ धोत बुजुर्ग ल अपन चपेट म ले लिहिस, जेमा बुजुर्ग के मौका म ही मौत होगे। मृतक शिवनंदन पटेल रिटायर्ड एसईसीएल कर्मी रहिस हे। बताय जाथे कि अनियंत्रित ट्रेलर ह पहिली पेड़ ले टकराइस, फेर तीर के हैंडपंप के साथ बुजुर्ग ल भी चपेट म लेत हुए आघू निकल गे। घटना ल अंजाम देहे के बाद कुछ किलोमीटर बाद ड्राइवर वाहन ल छोड़ के फरार होगे, जेकर तलाश म पुलिस ह जुटे हुए हे। ये लोहरसी के ग्रामीण हैं शिवनंदन पटेल। रोड एक्सीडेंट में ट्रक वाले ने ठोकर मार दिया, उनकी डेथ हो गई। तो शासन के नियमानुसार हम लोग जो 25,000 देते हैं, वो मौके पे आके तुरंत उनके पुत्र को दे दिए हैं। बाकी प्रक्रिया तो चलती रहेगी। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।